कुछ नी करो आप आगे। भला ना स्यार करे न्यारे कम। हाँ, ये गाँव में भिंडी खेती होने ना। हाँ, अब जा, सब खेती आबाद है। हाँ, भैंस भिंडी छिन ये गाँव। भैंस पर, हाँ, बस में आ रही च गौड़ू। हाँ। बाकी सब भैंस। लगभग भैंस छे, है ना? द्वी तले मा। देख ल्यो भाई, कना मस्त खेती होनी ये गाँव मा। पूर्ण आबाद छन ज्यादातर। खेती वाल गाँव च भाई यो। और नाई भाई पूर्ण आबाद छन। ये च भाई भैंस महाराज। भाई भिंडी भैंस नी गाँव मा त। ये गाँव मा भाई डौर त हरे दे। ये च भैंस महाराज भाई, ये गाँव मा भाई डौर का त हरे दे। कि कब हुई आप पूर्ण मा? बस जरा क्वाद को च। हाँ। मड़वा। आई धान च बस। ये गाँव मा पहले मकान दिखेणु पूरा तरीके से बंद भी ना है। हाँ, बंद भी ना बोलो, मतलब आजकल अब वख भी ऊँक ड्यूटी वख खिरान च तो मकान वख भी च ऊँक। हाँ। लेकिन घर से ऊँक आण जाण काफी च। तो साल मा कतरा चक्कर मार द्या? साल भर मा 30-40 चक्कर जब मर जाए। ये हम वीडियो दिखा रहे हैं। वख पटना। हाँ। हाँ, तो वो पटना भी हमारे का खिंचान। अच्छा, आप ख्याड़ा का? हाँ। असवाल जी। हाँ। आप घर वाल से ख्याड़ा मा? हाँ। कखम च घर? आप। ओ, पहली मकान च, दूसरा मकान। जखम पंचायत भवन है। अच्छा, दूसरा? हाँ। ये घर सुरु मा योगम एक रेडी छे, घोड़ा भी छनो। ना, वो ना। वे तौर पर ना। वैसे मुड़ी जखम पुराना मकान नी छे, वैसे मुड़ी मुड़ी पर। अच्छा, कुछ आप घर मा कुम पर? घर मा तो माँ तो घस जाई रे, भाव और रे यार शायद। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ। वो कुन भिंडी मकान छन तीन चार ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, अब भाजे वो भैरम नी आए। हाँ, हाँ। दगड़ियों, सबसे पहला आप सभी थें म्यारा प्यार भरो नमस्कार। उत्तराखंड की खूबसूरत पहाड़ मा आपसे स्वागत च। त दगड़ियों, आज फिर से एक नई वीडियो सराते गया। त दगड़ियों, ये वीडियो मा दिखाण वाल छो आप लोगों थें मी मुड़ी वाल तले। ऐसा पिछली वीडियो मा दिखी छा मथी वाल तले और काफी ज्यादा मजा मथी तले मा। पलायन नी बिल्कुल भी, मथी तले मा जीरो पलायन मिल मी तो। और खेती पाती भी काफी ज्यादा अच्छी मथी तले मा। और अब जाणा छ मुड़ी तले मा और मी तो पूरा उम्मीद च कोई पलायन नी ह्वाल, कोई पलायन नी मिलण वाल च मी तो। और खेती पाती मिलण वाल च काफी ज्यादा। ये गाँव खेती पाती जने जान न तले गाँव नीलकंठ तरफ च। और उको भी हर घर बार दिखोला भाई मुड़ी तले मा भी, वो फैल्यू जा च और पूरा कोशिश च हर घर बार उको भी दिखाणा। त चलन चाहे मुड़ी तले गाँव मा। और भाई भूली ना चैनल जरूर सब्सक्राइब कर दें और वीडियो भी जरूर शेयर कर दें, क्योंकि तखड़ी में लगनी नी वीडियो मा। बड़ो गाँव च, बस नहीं बहुत ज्यादा नी खोलने पर पैदल चलन पड़ना बहुत ज्यादा। त चलन छा मुड़ी तले तरफ है। त दगड़ियों, मैं गाँव सामने पहुँच गयो और द्याखो मैं च गाँव ने पर। ये च भाई मुड़ी वाल तले। अब एक आई छो मी मुड़ी वाल तले वीडियो बण वाल चा। और भाई फैल्यू गाँव च। इक तक घर छन, वो घर भाई दिखेणा भी नीन। ऊपर घर दिखेणु च और खेती द्याखो। द्वी तले मस्त वाली खेती, उन काफी खेती, खेती वाल गाँव तले। और ये वाल घर भी दिखेणु इकम। और मथी भी काफी घर छन। त बड़ो गाँव च तले। यो तल्ला वाल तले च। त इका वीडियो मस्त वाल बण वाल च अब। इक्की जाणु छो मी अब। ओ मेरी माटी, ओ मेरू पाणी हे माँ। ओ ठंडी धार, पाणी की छलार हे माँ। ओ मेरू गौं, ओ मेरू घौर हे माँ। ओ सूनी देवी, ओ मेरू और हे माँ। सब खुदेणी ह्वली, खुदे। त दगड़ियों, अब मी मुड़ी तले मा पहुँच गयो और भाई पैर घर दिखेणु। ये च मुड़ी तले पया लोग भाई, त पैर घर दिख्या भाई। और भाई बूढ़ी जी और एक बाड़ा जी भी दिखेगी भाई, अगने जाणा छन। और भाई द्याखो भैंस, त भाई गाँव भिंडी भैंस तले मा। इकम भाई भैंस दिखे गया है, भैंस वाल गाँव च भाई यो। और भाई ना गौड़। भैंस द्याखो फिर से। त मथी चलान भी भाई बातचीत करना को ना। हो नमस्ते ताऊ जी, नमस्कार। एक गाँव छा आप? हाँ, एक मिनट छा। तो कम बोलदा शायद आप, हैं? हाँ, सुणदा नी। तो बैरा छा। हाँ, हाँ, हाँ। बैरा छा। ठीक च, ठीक च। नमस्ते ताऊ जी। नमस्ते, नमस्ते। ठीक ठाक ना? हाँ जी। आप सुणो जा कन्नड़ ना? हाँ, हाँ, हम पूर सुणदा भाई। आप शुभ नाम क्या च? सोहन सिंह पयाल। पयाल तो सब मुड़ी एक। हाँ। तो पयाल गाँव च, हाँ? हाँ जी, हाँ। हाँ। कत मा हाल मा मुड़ी मा? कम से कम ह्वाल 70-80, 80 परिवार ह्वाल। मुड़ी? हाँ। मुड़ी ह्वाल तले मा? मुड़ी ह्वाल मा। अच्छा। हाँ जी। और द्वी तम लेको ना? 150 से कम नी ह्वाल। तो इतना बड़ो गाँव? 150 ह्वाल। इतना बड़ो गाँव? हाँ जी। तो पलायन भी च मुड़ी ह्वाल तले मा? पलायन? पलायन? मुड़ी ह्वाल तले मा? हाँ, पलायन छे ना। तो मकान बंद भी ह्वाल है? हाँ जी। हाँ, हाँ। आप क्या मा छा पे? हम तो घर ही रहंदा। इन लगणो फौजी रहे ह्वेल। सॉरी, ये तो दिखना। द्याखो भाई, सोहन लाल सिंह पयाल, भाजपा अध्यक्ष। इतनी। अच्छा, भाजपा को छा आप, हैं? हाँ जी। भाजपा के छा, सही से बता दो जरा। अध्यक्ष है। अच्छा, मींची आप फौजी रहे ला? नी छा ना फौजी? ना, ना, फौजी नी छा। देखे के नी लगणो छा ना? हाँ जी, हाँ जी। हाँ, हाँ, हाँ। ठीक च। ये भी बूढ़ी जी, नमस्ते। नमस्ते। ठीक ठाक? आपा नाम? म्यारा नाम मीना देवी। आपा मैत? नागरजमा। तो नागराजा, नागराजा भदिस। भदिस। छेन आपा घौर वा नागराजा मा? नागराजा मा आपा घौर? हाँ, छेन ना। तो गे छा मा को ना? हाँ, छेन। भाई छेन, बौ छेन। तो बौ कख च? बौ च मेरी एक, वख च डौरा का, एक बनगोला का। बस्ती दारम बनगोल नी। हाँ। वो मुना। तो घर मा ना शायद ना? घर ना। घर ना डौरा तो कोई घर मा दिख्या नी मैं तो को। कनी? कनी सर नागरजमा छेन। वो तो यहाँ फोटो भी है यहाँ। हाँ, फोटो। डौरा वाली का? हाँ। डौरा पाली छेन। तो रेवा सा है। हाँ, पाली च पाली। हाँ, पाली च। हाँ, हाँ, हाँ। मोटी मोटी सी। हाँ। मोटी मोटी सी। सूट पहन रहा हूँ। तो दगड़ियों, यखम भाई छा मी। यु च भाई घौर बार यखम पहुंच गयो मी। और भाई बूढ़ी जी दिख्याणा जन ये घौर। नमस्ते बूढ़ी। ख्याल खाणा का? क्या बणाया आज, हैं? हाँ, दाल भात बणे। तो दाल भात। क्या दाल है? वही मोट दाल। मोटी दाल? राजमा, मटर, चणा। ये गाँव में हो ना सब? ना। ये क्यों के बाजार लायो? ना, ना, घर। अच्छा, बाजार भी ना, ना, घर बना। घर जा खाइल ना? हाँ। घर ज्यादा खाना? ना, ना, बाजार ज्यादा। घर में कुछ नहीं, गुण बांधे रहो। घर में कुछ नहीं है? ना। हाँ, हाँ। आपा शुभ नाम क्या च? गीता देवी। मैत? मोहन चट्टी। मोहन। जुग्यान। जुग्यान। दाई हम वीडियो दिखा रहा। वख, पटना। हाँ। हाँ, तो वो पटना भी हमारे का खिंचान। अच्छा, अच्छा, हाँ, बिंडी धी छन कहाँ? हाँ, बिंडी छन। हाँ, हाँ। जुगना ती कब धी छन पार? हाँ। ये जुड्डा। जुड्डा भी छन, एक भी छन पार हम छन। अच्छा, ये गाँव भी काफी छन, हैं? हाँ, काफी। जुड्डा अलग गाँव है। वो तो अलग छो गाँव। हाँ, तो अलग छो। हाँ, आपके छा को पड़्यार बिष्ट ना? जुग्याना। हाँ। पड़्यार बिष्ट। हाँ। मोहन चट्टी दुकान नी मारे छेण मा। अच्छा, दुकान आप गाँव वालों का? भैजी छन यार। अच्छा, आप भैजी का? मला ची चला रहा था। हाँ, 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 हाँ। अच्छा। अब तो सड़क भी चल गया था माथे पर। अब तो चल गया सड़क। अब सही हो गया है ना? आप बेचा घर में बस है? हाँ, मैं तो कह रहा हूँ, घर। लड़को ब्याह हुई चा आप? हाँ? कानून ने सुणदा नु तो। वो सुणदे नी है। हाँ। तू बोलना तो यार। हाँ, हाँ, लड़को ब्याह हुई चा आप? ना, लड़की को हुआ। अच्छा, कत लड़का से? नी हुआ क्या ब्याह? अच्छा। ना भाई, नहीं। हाँ, लड़की कख दी है? क्यारकी। अच्छा, क्यारकी, टिहरी गढ़वाल में। हाँ। हाँ, हाँ। ये बरक रियाड़ क्या है भाई? चीज। हैं? चीज? टॉप खाणी क्या है? हाँ। अच्छा। कुछ आप नाती? लाहौर से बाहर लड़का मेरा। अच्छा, हाँ, हाँ। त्या नाम क्या च भाई? क्रिस। क्या हो? क्रिस। अच्छा, क्रिस बड़ा अच्छा नाम च, है ना? उड़दिन भी च हवा मा, क्रिस तो हवा मा उड़दन च। बहुत चित्त हो, जा नी बोलदे। तो दगड़ियों, ये भी दिखेगी ना, घास लाणा छन भाई। लया घास। कखम चा आपा घौर है? अच्छा, उकुन कतना किनार पर ना? हाँ। अच्छा, उकुम दिखियो ना मैं। अच्छा। हाँ, हाँ। आपा शुभ नाम क्या च? कविता देवी। मैं तो? ओ, बड़ा सा है। अच्छा, हाँ, हाँ। तले की बड़ा? तले। डांडा मंडल च नो? हाँ, हाँ। दिखी वाल में वीडियो आपा भी है ना? हाँ, दिखेन। हाँ। चलो, आपा घौर में भी आन में है ना? हाँ, ठीक है। कुछ घौर में सास ससुर? नी रे, थोड़ा सा देर में लग, मैं भी फोन में चला। अच्छा, आप भी बस है? आप भी जा घौर में बा। हाँ, वो और भी छन, द्यूर च, सास आई। अच्छा। त दगड़ियों, यखम ऐग्यो मैं अब, और भई लब्बू चौड़ा घौर च, इना अच्छा नी च। और भई ना पूरा घौर च, आबाद घौर। त भई भौत बड़ो गाँव च तले, इमड़ी तले च भई, पयालू को गाँव च यो। नमस्ते भैजी। पयाल से नहीं का? हाँ, पयाल। सब पयाल? हाँ, सब पयाल। पयालू काफी रात च नीलकंठ पर ना? हाँ। कतो गाँव थे पयालू को? हमारे मोहल्ला कम से कम 50-60 परिवार। ना, ना, नीलकंठ पर पयाल कतो गाँव च? ये हमारा ग्राम सभा मराल पूर्व पयाल है। हाँ। ग्राम सभा मराल। तो ये पयालू गाँव च धमंद? धमंद भी, हाँ। आठ पर? हाँ। अच्छा, आठ है? हाँ, आठ गाँव। आमड़ी भी है ना? हाँ, आमड़ी ह्वे ग्या, कुठार ह्वे ग्या, हाँ। मतलब कोट ह्वे ग्या, बिंजा के, डगसों ह्वे ग्या। हाँ, भिंडी सिंह पयाल। हाँ। आप शुभ नाम क्या है? मेरा नाम मुकेश पयाल। गाँव मेरा ना? गाँव मेरा ना कि नौकर चाकर चापा? ना, घर बने बा, खेती बाड़ी वगैरह। भैया ने गाँव में खेती अच्छी? हाँ, खेती बाड़ी, हमारी खेती बाड़ी की। अच्छा, खेती अच्छी हुई ना? हाँ, ठीक। नीलकंठ तरफ से खेती शायद ये गाँव हुई ना? हाँ, इतना है माँ। क्या भुई पुगण मा आज का? आजकल सट्टी धान। अच्छा, भेजा ने? हाँ, हाँ, भेजा। हाँ, भैंस कै ची का? ये हमारी। अच्छा, चलो ठीक है, भैंस भी दिखना। हाँ। पहले कम भाई बकरी देख ल्याओ। ये घास खाणे से भाई मजा से। और ना देखो भाई भैंस, तो भाई तले का भैंस भिंडी छन, मथि तले मा भी और मुड़ी मा भी भाई। द्वी भैंस भाई कम बड़ बड़। तो भाई भैंस वाल गाँव च यो भी तले। गोर कम छन, भैंस आ छन ये गाँव मा। तो दगड़ियों, यखम पहुंच गयो मैं अब छत मा भाई, ये वाल घर। और भाई ताऊ जी दिखेणा छन यो घर च। नमस्ते ताऊ जी। नमस्ते जी। ठीक ठाक सा? हाँ, सब ठीक है। खयाल खाणा का? बस खाणा हो गया, हो गया। क्या खाया अपन आज, हैं? आज हमने नहीं खाया बस। घर की चीज? दाल, हाँ। तो दाल? हाँ। घर की बता रहा था? हाँ, घर की दाल। क्या दाल थी? दाल ये नहीं थी, मतलब आज वो संडो का, मसूरी का, मटर का। तो एक पुण्यवार गोणी बांध रे काम? न, गोणी बांधा छे। तब भी हो जाए खेती पाती। कर दी था, तब क्या कर, देखभाल कर दी। मेरा झाल लगल है। मेरा झाल लगल। हाँ। आप शुभ नाम क्या है? दरबान सिंह। क्या में चाह? कुछ ना, बस गरीबन। तो घरे आदमी, हैं? खेती। खेती वाला आदमी है? हाँ। हाँ। पहली बेटे। हाँ। आप शादी कब बेटे हुई? मेरा शादी बिनक बेटे। रोथाड़ जी? हाँ, रोथाड़। हाँ, मथि तले मा बिचन रोथाड़ है ना? हाँ, मथि तले मा बिचन रोथाड़। हाँ। ये तो सर पयालो गाँव च मुड़ी है ना? हाँ, पयालो गाँव च। हाँ। कगे घर वाला आप? हाँ, ये खेत मा जे निराई गुड़ाई करना। तो पुण मा वाला? हाँ। चलो, पुण मा बड़ जरी वीडियो है ना? हाँ। ना दे हैं। तो मथि पुन? हाँ, ये पिछले साइड। तो दिखी छिन मैं वीडियो आप का? हाँ। कै कै गाँव का? हाँ, पहले बताना चाहिए ना, खुद ही। इंजन में फोन में पहले बार जुड़ो तक पर। हाँ, जुड़ा भी हो मैं। हाँ। तोली भी गए छे? हाँ, तोली भी गए थे। हाँ। डोर भी गयो मैं? हाँ, डोर भी जाऊँ बोला। हाँ। ये गाँव में डोर भी वाल ना? हाँ, डोर बोल भैंस लेकिन बोल फोन। हाँ, तो बोल मकान। हाँ, एक आ भिंडी भैंस है। हाँ, भैंस थे ने। हाँ, मथि तले भी भैंस ही, कभी भैंस है ना? हाँ, भैंस है। ये भी भैंस है। अब दगड़ियों यखम पहुंची छो मी और भाई द्वी घर छन यखम। तब यखम आई छो भाई मी, ये वाल घर। और यख वीडियो बड़ जेल भाई मुड़ी आण छन। अच्छे या भाई उन्दी आण छन। हो नमस्ते। नमस्ते। ठीक ठाक? आप शुभ नाम? क्यों? हैं? क्या नाम च आपा? दुर्गा। अच्छा, दुर्गा। बड़ा अच्छा नाम च ना? अच्छी च ना? मैं तो टिहरी। टिहरी गढ़वाल बहुत दूर है क्या, है ना? हाँ, हाँ। कख जाणा, मुड़ी जाणा कख? हाँ, ब्याड़। क्यों? ब्याड़ नीचे। पुंगड़ मा? नीचे, नीचे। तो आप ब्याड़ बोलता है ना? हाँ। चलो, ठीक च, ठीक च। तो इना भाई भैंस भी च, तो बच्चा च भाई, और बाखर भी छन। देखो भाई भैंस, तो एक भिंडी भैंस छन। यु च भैंस ही बच्चा च। और ना गौड़ भाई। तो दगड़ियों यखम पहुंच गयो मैं अब ये वाल घर सामने भाई। बड़ो घर च भाई। तो भाई गाँव में नए नए घर च। मुड़ी तले में भी नए और मथि में भी। ती घर इन च भाई। और भाई कमी ताऊ जी, ये भी दिखेणा छन। और एक भाई भी दिखेणा छोटू से। क्या चा आपा नाम गोलू मोलू? बताओ। सक्षम। सक्षम? अच्छा। नमस्ते ताऊ जी। नमस्ते। ठीक ठाक? बिल्कुल ठीक। आपा शुभ नाम? मेरा नाम तो उमेश सिंह। उमेश सिंह, हैं? हाँ। क्या में छापे नौकर? बस हम तो घरे भी नहीं। अच्छा, घरे। हाँ। ये गाँव में जाता घरे आदमी दिखेणा च? बस अब तक तो सुन रहे हैं लोग। ये गाँव फौजी नहीं क्या? फौजी भी जाते। तो उन दवाल है? नाम क्या थी भाजी? चैनल बिज्जू पहाड़ी। हाँ, हाँ। फौजी उन तो छन क्या? हाँ, कोई का किसन, कोई का किसन। अच्छा, आपा का तो लड़का थे? द्वी लड़का, द्वी लड़की। लड़का क्या ना, फौज मा छ? हाँ, बस अब फौज मा क्या, सब वो बिजनेस मा है। बिजनेस वाला। तो बिजनेस का का? होटल, होटल बड़ी सड़क मा। हाँ, प्राइवेट ही काम है। हाँ, प्राइवेट। हाँ, हाँ, हाँ। मैं देखूँ वीडियो काम है, आप दिखी नहीं वीडियो। हाँ। तोली भी गया चा मी। अच्छा। जोड्डा भी गयो बगल मा। अच्छा। नहीं देखो। विशेष अब हम फोन जो लोणम मानन नहीं बड़े बड़े फोन। हाँ, छोड़ में कग दिखेणा है ना। हाँ, अच्छा करे। एक बार भेज लग्या अशोक पायाल, एक आगे ना? हाँ, अशोक तो उंदरा? दिल्ली जाना। हाँ, ककम तो घर हूँ। पीछे तरफ वो घर कोई नहीं जाना। सब बंद है? हाँ। अच्छा, एक वो भी चा मनोज पायाल। मनोज तो ये अभी तुमने दिखा दूँ। अच्छा, ये रहा। हाँ, मनोज। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ठीक च। हाँ। हो, नमस्ते। बड़ा मजा से बैठी चा। मजा से ही रहना, बगा क्या करना? मजा ही च क्या है? काम नहीं है, काम है? काम नहीं है कुछ ना। खेती पिंडी दिखेणे गाँव मा। है ना? धान लगे, हाँ, बड़े, धान बड़े लगे हैं, बैठा रहन, बाकी जब वन टाइम पर। तो अब काम है क्या पुंगड़ मा? हाँ, हमने क्या आगे पुंगड़ मा। तो बाम जान क्या? तो क्या भुई आजकल पुंगड़ मा? धान। तो धान सट्टी ना? हाँ, क्वाद? क्वाद भी। तो अच्छा है, अच्छा। हाँ। आपा शुभ नाम क्या है? शुभ नाम इंदिरा देवी। और मैं तो? कोटा। कोटा। सिरासा कोटा। तो क्वाड सिरासा, हाँ? क्वाटा के पिंडी गाँव मा दिखना मी तो। क्वाटा के द्वी लेडीज को दिखी चा मी तो, ये सिलसारी। सिलसारी भी रे वाला, भौसारी में भी जगह। द्वी छन ना, पसंद चा ना? हाँ। एक लेडीज को भी चपा रही है मंगला का, मोटी मोटी। हमारे गाँव को। मैं छो द्वारिका देवी खेता। सुणी च ना? हाँ, देवी खेत। आई भी चा? सिलोगी देवी खेत। हाँ, बिल्कुल। आई चा ना कै पर? हाँ, जय हम सर, बड़ दुगड्डा दिखी ना। तो दिखी चा, हैं? सब ठीक है। एक गाँव एक लेडी पाली भी चा ना, द्वारिका मा। हाँ, ये कहीं बगल हो, जो मनोज भाई नहीं थे? हाँ। उनके भाई को भाई। या जो हाँ। पाली वो पाली वाला लड़का वो। तो, पर अबे घर में नहीं नो। पता नहीं। चलिए, और पुंगड़। हाँ, पुंगड़ मा जाई चंबा। हाँ। हाँ, एक गाँव मा ढांसी भी हाल, धारी भी हाल ना? हाँ, धारी, ढांसी सब। एक पुलिस ना अगल बगल सो। हाँ। मुड़ी पिन छनी ना, पतरा भी धार मा बुलाना ना। हाँ, हाँ। घर में छन ना? हाँ। हाँ, मी छो बिल्कुल। दिख्यू चा आप मी ता? चा दिख्यू चा, हैं? हाँ। ए पायाल गाँव च मुड़ी है ना? सब पायाल। चा, कैन दिखा आप तब फोन मा मे वीडियो। दिखान छ नि, लोड जो। सा दिखान छ ना? कै गाँव वीडियो देखी आपन? हाँ? कै गाँव वीडियो देखी आप? डोंगरा को, गुजराड़ी को। सा, हाँ, गे छो मी। हाँ। आपा नाम क्या था? उषा देवी। मैं तो? माला। कुवार माला। बिजनी माला। तो ये माला खुंटी। हाँ, बहुत फैलू गाँव तो बड़ू है ना? हाँ। अभी माला नहीं गयो मैं। ओक नहीं गया ना? ना। अच्छा। वो 4 दिन लगल अच्छे की। अच्छा। लगल 4 दिन है। अच्छा, अच्छा। फैलू गाँव च काफी। सो, हाँ, माला की पिंडी गाँव में दिखी ना, तो ये जुड्डा भी दिखे जाए। हाँ। जुड्डा भी छन। ये गाँव में हर को आना माला। हाँ, ये भी छन तरफ, ओ मुड़ी भी छन। अच्छा। एक ओ मुड़ी भी छन, वो जो क्षेत्र पंचायत बनी। अच्छा। ढांसी भी वाली गाँव में, ढांसी। ढांसी की? हाँ। ना, ढांसी तो ये बीच में एक ओ मथिन च मरो। हाँ। धारी। हाँ। ढांसी की ढोंरी च थमु पर में। घर में? हाँ। अच्छा, हाँ। ये ढांसी च वो तो उंदर है। हाँ, हाँ, धारी का? वो तो मथिन च मरो। अच्छा, वो कहाँ? ख्याल खाना? हाँ, खाना खाया ली। अच्छा, मैं तो नहीं खिला। ना बा, मैं तो ना कु टाइम पे क्या खिलाना, खाएगा सिर्फ बाण में जान दे। मैं तो कहन खाना नहीं खिलाया एक बार। हाँ, तो भूख की छो मैं सवेरे बटे। चाय पी लो ला तो। अपने मजाक करना, तो मैं बिंडे चाय पिलाया, खाना भी खिलाया कुल लोग। हाँ। मैं मत तले में खाए चाय खाना। अच्छा। पसंद चाय को लोग था। हाँ, पसंद नहीं रहा, ये ग्राम सभा जमा। हाँ, उन खिला खाना का एक बोड़ी नहीं बिजनी। अच्छा। पसंद चाय होता। हाँ, हाँ, प्रमोद माँ। हाँ। बिजनेस हुआ। बाहर भी छा घर में। बाहर खोज नाड़ में। हाँ, बिल्कुल, उन खिला खाना। हाँ। हाँ, हाँ। अब भी छन बुआर? हाँ, बुआर छ मर। कदो? एक ही छ। अच्छा, एक ही। ए बुआर छ, ए नाती छ, ए नातन छ। अच्छा, बुआरी मैत कब छ? खेड़ा। तो कुला खेड़ा। ना, ये खेड़ा। अच्छा, असालो खेड़ा। हाँ। अच्छा, कब छ बुआर अभी? सी जी भीतर। अच्छा, उन तो ले आन उड़ जाणू, बाल तो सही हुआ यो। पक्का उड़ जाणू। कल उठणू। देख लेन उड़ जाणू। दिमाग खराब है हमारा। नींद खराब करना जावा। एक दिन तो है नींद खराब कर, रोज आणो छो मैं। नहीं उठाना होता। उठे। तबीयत खराब है, बुखार आना। तो ठीक है, ठीक है, ठीक है। आप घर दिखे दूँ मैं। ये जो घर बार दे भाई, अच्छा घर दे भाई, गाँव मस्त मस्त, नए नए बड़ बड़। इन च भाई घौर, एक हमें पुराणा घौर नी छन। त दगड़ियों, यखम अयूं छौ मी और भई द्वी घौर दिखेणा छन नए नए। त एक हम अच्छा घौर छन भई, नए नए चमकी घौर। और लौड़ भी दिखेणा छन भई मथी। और बाड़ा जी, नमस्ते बाड़ा जी। जोर से बोल। नमस्ते। ठीक ठाक? हाँ। आपा शुभ नाम? सुल्तान सिंह। सुल्तान सिंह, हैं? हुन च गाँव मा खेती पाती है? हाँ। अच्छी वाली खेती ना? अच्छी क्या है, थोड़ा थोड़ा अच्छी बस। थोड़ा थोड़ा? हाँ। और गाँव से जा च, हैं? हाँ, कई खेत को कुछ भी नहीं। एक अच्छा है च। जानवर त नी ह्वाल ना गाँव मा? जानवर त बिजाण। चो, बिजा। सुंगर छन, जाला छन। हाँ। तभी लोग खेती करनी छन, हैं? हाँ, रिक छन। तो हर जानवर च कभी। हाँ, हाँ। चलो, ठीक च। अरे, भितर चल गए नी त। एक मैं जाओ, आप तब रहे ना, बोड़ी जी। भितर भाग गए। तो भितर चल गए भाई। हाँ। कख च बोड़ी मैथ है? मैथ कख च? बोड़ी का? हाँ। बोड़ी का माल। तो ये माला खुंटी। हाँ। तो दगड़ियों, भैगे नी भैर मा, पहले भितर चल गए चा भाई। नमस्ते बोड़ी जी। नमस्ते। पहले भितर चल गया कि काम से गया? खाणा खाया मन तो गया, हाथ धोणा को। तो ख्याल खाणा का? हाँ। तो भाण भितर धरो हाल है? हाँ। हाँ। क्या बणाया आज है? अपन दाल भात। तो दाल, राजमा दाल। राजमा दाल। हाँ। हाँ, हाँ। मैं माला खुंटी है? हाँ, माला खुंटी। हाँ। छुट गाँव च कि बड़ो चो? माला बहुत बड़ो गाँव च। ये सब बड़ो? हाँ। सो, छे छन आपा घर वालों को? हाँ। सो, छे छन है? कुकु रौन है? हाँ, कुकु? भतीजा म्यार बाहर, भतीजा बाहर ही खाली। सो, हाँ, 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 हाँ। बुआर भी छन आपा? हाँ। घर में वाल ना? हाँ, घर में। सेणे छन अभी? हैं? सेणे च बुआर है? सेणे? ना, खाणा खाणा बुआर। सो, खाणा खाणे। कख च बुआर है मैं था? बुआर मैं था मुआ जुड्डू। तो उको भी गे छा मी। हाँ। ए बार जुड्डा गे, ए बार कुमारधा गे बड़ बारी। कुमारधा वाल बार कख च? कुमारधा वाल बारी, क्या पता थपनी वाल जाता भी नहीं है। तो लड़का वाल नहीं छोड़, हाँ, छोड़। ना जी छन रे। हाँ, हम कुमारधा भी जाई छो मी। ए बार मेरो खा गे गंगा पारा। तो टिहरी गढ़वाल। हाँ। कुमारधा वाल बार क्या च, भंडारी की बिष्ट? बिष्ट। तो बिष्ट, हाँ, पयाल भी छन का ना? पयाल। हाँ, एक गाँव पयाल छन ना, सब एक पन। हाँ, हाँ, गाँव पयाल छन। तो दगड़ियों, बूढ़ी जी भी दिखे गए ना, और एक भा भी दिखे, छोटी सी। क्या च भा आपा नाम? जोर से बोलो। नाम? आरुषि। अच्छा, आरुषि है? आरुषि पयाल ना? पयाल तो छाओ। नमस्ते बूढ़ी जी। आपा घर नहीं हुआ? हाँ, ये आगा मगे। हाँ। आपा शुभ नाम क्या च? सुमारी। अब मैं तो? बदिस। तो तोल बदिस। हैं? तोल बदिस बोल जाने को ना? हाँ, बदिस, हाँ, तोल। हाँ, मथी च बदिस तो। हाँ, जय छो बदिस भी। हाँ, पता च आप तो, हैं? हाँ। पता तो हाल बिड़ो वा छ पहला। हाँ, हाँ। हाँ, पता च, हैं? बदिस च ना कि बनकौल त नी? ना, ना, बदिस। हाँ, बदिस। बदिस च बनकौल, मुझे तो वारम बदिस च, हाँ, वारम बनकौल। हाँ। दगड़िया अन्नो? हाँ, हाँ। चलो ठीक च, भौत च तो है ना? हाँ। भैंस पली च? हैं? भैंस पली च? हाँ, भैंस पली, बुआर गा तो मुझे। तो भैंस छ नी गाँव भिंडी है ना? भैंस भिंडी छ नी गाँव मा? एक गाँव मा छ भैंस। इना छन नी ये तरह। हाँ, इना हमारी जी के। चलो भैंस भी दिखे दो उनमें। तो इना च भैंस है? हाँ। हाँ। अच्छा, यू च पार। यू च भाई भैंस महाराज। भाई भिंडी भैंस नी गाँव मा तो। ये गाँव मा भाई डौर तो हरे दे। यू च भैंस महाराज भाई, ये गाँव मा भाई डौर का तो हरे दे। तो दगड़ियों, ये भी एक भैर मा, पहले भाई खाणा खाणा चाहे, लंच होणा चाहे। और ये भाई बिच, त्या नाम क्या च? आदर्श पयाल। तो आदर्श पयाल है। कै क्लास? सिक्स्थ। ये गाँव में च नी स्कूल तो? 8 तक है ना? हाँ। वे बाद? कख? तो दिउली, नीलकंठ च ना क्या? द्वी जगह बराबर ही वाल ना? हाँ, तीन कख जाण पढ़ना पा हमें। तो दिउली? ठीक च, ठीक च। ये भी च। आपा नाम क्या च? मेरा नाम स्वाति देवी। मैं तो जुड्डा। हाँ जी। देख छे वीडियो? हाँ जी, देख छे। आप घर वाल छे तुनु? घर छे जन मा और घर है। कुवार घर कखम च? मा घर उखम आंगनबाड़ी घर। अच्छा, आंगनबाड़ी? कखम वेला आंगनबाड़ी में दी आदमी नहीं। तो बाटी मा छ मा घर। तौल बटे कत को घर? बाटी मा छ उखम, कख बटी दे। जन आदमी ना बटे जान नहीं सड़क पर, ये तले वाल पर कच्ची पर। पहले तो एक घर तौल बटे को कहानी, एक लीड़े तोलिक च सास रो घर आदिम भी। तोलिक च सास। तोलिक च ई लेडी। अच्छा। वो घर तौल बटे पाए। हाँ, हाँ, हमार फिर लास्ट हम से फंडा को। तो वो ना किनारे पर। हाँ। अच्छा, हाँ, हाँ। ये गाँव भी तो चुक एक बूढ़ी, वे जुड्डा मा, दूसर घर चुक तौल बटे, पसंद चाहूँ दा। क्या, कब बटे छे? एक ही बटे का? हाँ। तने बटे का? हाँ। हाँ, हाँ। छे तो ना? ओ, दूसरो नंबर पण छ हमार तो फिर लास्ट हम से ना। हाँ। तो वो बूढ़ी ये गाँव की मुड़ी वाल तले। ओ, घोड़ा ही कम से मत तले मागन। तो मत तले। हाँ, रोथाण वालो? रोथाण से ना। तो ठीक छ। तो दगड़ियों, कम भाई छा अम्मी, यु च भाई घर बार। और भाई मथि बटे यो अम्मी। अब ये घर मा छ भाई मी। और जाको भाई गौड़, बाखर और भैंस भाई, बिंडी भैंस निका तले मा। लगभग हर घर मा भैंस दिखेणु भाई, यखम भैंस च, यखम छन्नी च। और भाई मथि घर च रौणा कुन। यखम घर च भाई शर्मिला छन भौत। देरम मड़िन भाई। देरम किला मड़ा? शरमैन? ना, हम शरमान पग छन। आप अंत ना बाल पैर भगण रा। इन्नी। हाँ, इन्नी। कख च मैं ताप? गुल्लर साइड। तो टिहरी है ना यो? हाँ, टिहरी गुल्लर साइड। तभी तो अलग सा भाषा च ना? हाँ। देखी जिन वीडियो? हाँ, हाँ। अच्छा। ए भाई भी बणवा। हाँ, पढ़ो ले। आप लड़का तो? हाँ? ना। ना। वेग तो बढ़ गया। भतीजी, भतीजी। हाँ, वेग तो बढ़ गया। हाँ, वे मा तो कुमार थक है ना? हाँ, हाँ, हाँ। चलो, बहुत वो हरियाली भी करे अपन खेती। यूं भी बढ़ गया है। हाँ, अब जो लपुंगड़ मा मुड़े पण। अरे, भी भीतर। हाँ। और तो भीतर च। कोचो, यो का दिम? ठीक च। यो घर भाई इंच। ओ भाई, कमे भैंस दिखे गेन बिंडी, द्वी भैंस, ये बच्चा और बड़ू भाई। भाई, कतना भैंस नी काम है यार, भैंस वाल का। ओ भाई, खुट्टू भी करनी तो। और इकम भी छिन भाई द्वी भैंस। हाँ, भैंसो मात्रा बिंडी च, यो भी च एक भैंस। और यो भी च भाई। चाहे घोड़ा भी ना निका। तो घोड़ा भी कखी चाहिए वाल काम पर ना। तो चन्ना को ना। फिर से देख लो भाई। और भाई शर्मिला जब बागड़ा से खूब। जाको भैंस बिंडी ये गाँव मा। तो दगड़ियों, कमाई छा अम्मी। और भाई लब्बू चौड़ो घर च यो। भाई द्वी तले मा मस्त घर च, नए नए, पुराणो घर नी बिल्कुल भी। ये चीज अच्छी च भाई गाँव मा। प्यारो घर च भाई, आबा लब्बू चौड़ो। इना तरफ जान भाई मी, लोग बाग भाई ये तरफ छन। इना छन लोग बाग। जाको भाई बिंडी लोग, ये गाँव भाई पलायन नी बिल्कुल भी। जाको काफी लोग, यूं ती बीड़ा बढ़ गया भाई माथी। अब यूं बड़ा ले, यूं बड़ा ले, पहले तो करता बात। और नमस्ते। नमस्ते। ठीक ठाक? हाँ। दिखी जी बीड़ा बिंडी? हाँ, हाँ, दिखता। तो खूब दिखता है ना? हाँ। कि कम दिखता? ना, ना, खूब दिखता। तो खूब है। आपका नाम क्या है? सरिता देवी। मैं तो जुग्या। ए, ढांगो आ। हाँ। हाँ, पढ़े हार बेस्ट ना? हाँ। हाँ, जुगड़ा बिंडे छनी पुंगा गाँव में। हाँ, तो नजदीक से तो। हाँ, जुड्डा भी जंपा। हाँ, जुड्डा भी जंपा। हाँ, वे मंगला गाँव भी दिखे हमें काफी। हाँ, जुगड़ा। हाँ। अब भा बहन भी वालिक में कह गाँव में कतो भा च्या? दी च चार बहन ना। कतो दी च नौर है? दी दी च, एक बस टोल च, एक ढांस च। और एक ढांसी भी च? हाँ। घर में रहो ना? हाँ, घर ही रहना। दिखे बेल में तो बे देना। और स्कूल में भोजन माता जानो। अच्छा। शांता देवी। वो तो स्कूल में एक भोजन माता का सब बारी। क्या जी, घनसाली? ना, ढांसी की चाहिए। द्वी वाल क्या? हाँ, क्या पर द्वी छन। हाँ। 8 तक आनी स्कूल शायद नो को। हाँ, ये 5 में दोनों प्राइमरी स्कूल। ओ, हाँ, लेडी 6 बजे का 8 तक आनी। हाँ, हाँ, हाँ। और तब क्या होना? बस क्या हुआ? धान धंधा। अब अभी करी खेती है? हाँ। हुन चाची खेती काम? ठीक है, हो जान जरा जरा सट्टे लगे आ रहे हैं तो। गुणी बांदर कम छन नहीं? ना, ना, गुण तो बांदर तो छन ना। कम छन ना? ना, ना, कम कला जान, उन तक तो भी जा जान। अच्छा, छन ना? ये बीच बीच मने आवे। हाँ। परसों जा खेती नीलकंठ तर ये गाँव हूँ ना? हाँ, तो। 12 मास बाद। हाँ। क्या बोना 12 मास एक पर? तीन फसल हो जांदा। क्या क्या? धान, मक्का, गेहूं। अच्छा, वे धान है? बाकी सुंगर तो छाई जान। जानवर सब जगह छन भाई, जानवर सब जगह छन ना? हाँ। आप प्रधान बड़ी से क्या? हाँ। अच्छा, बहुत बड़ी ग्राम सभा है शायद ना? हाँ, सारे। हाँ। और चट्टी तक। हाँ। 1210 वोटर? 1200, हाँ, 10। अच्छा, 1210 ना? कति वोट पुड़े नी बार है? वोट तो 900 कुछ पुड़े टोटल लोग, सब तो नहीं, तीन कैंडिडेट थे। हाँ, अच्छा, तीन है? हाँ। एक गाँव छत्तीस ना तीन उठे है? हाँ। तो आप जीत गया है? हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। चलो, बहुत चित होगा ना? हाँ। कुछ और बुन्ने चला? ना, ना, आप क्या बुन जा रहा है? बहुत चित होगा ना? हाँ। हाँ, हाँ। ये भी छन बूढ़ी जी, नमस्ते। नमस्ते बा। ठीक ठाक ना? हाँ। आपका नाम क्या है? किरत्ना देवी। और मैं तो? भासी। अरे, तोर भासी। मतलब भासी कोई और भी तो क्या साहब माथे पर? आई कम नहीं है? देवराणा मेरे आई है। अच्छा, हाँ, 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 जा दिया, दिया, हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, और भी हाल भासी के का ना? हाँ, भासी नहीं, नाराज ना। हाँ, नाराज है भी छतरी पर काफी। हाँ। हाँ। आप भासी की छा कि बन को लग छा? ना, भासी छा। तो आप भासी की छा? हाँ। भासी कभी जन बिंडी गहली थी। हाँ। गहली भी छन भासी। हाँ। हाँ। हाँ, गोल है। हाँ, गोल गण के नी? हाँ। वो कभी छन? दुई ना हमारे चिता बेटी। हाँ। चिता बेटी। आप उम्र कद देखे क्या? क्या सब मेरा मालूम नहीं भाई। अच्छा, पता नहीं। ना। अच्छा। ज्यादा है, 70, 75 ना? हाँ। अब ब्याह कतो साल में पहले? हाँ? ब्याह कतो साल में की छा आप? 17 साल। 17। हाँ। तो वे बार तो बिंडी काम करान छा ने बारे में? हाँ। करो ही चाह में? हाँ। तो कुछ बार। के काम करान छा? सब गोर भैंस पालना। हाँ। खेती। पुंगड़ा बेदिन छा पहले? हाँ। मूंग पातन सारी पन। हाँ, आराम नी रौन छा पहले? पिटना दंद। आराम नी छा पहले बुआरी को? कुटना। तो आराम नी छा बुआरी को ना? ना। जन पहले गांव में जन कोई दूरा, मतलब आप छा नी कदी, हाँ। अब गांव में कोई भाई गया, हाँ। तो खुश हो जान छा पहले? हाँ। हो जान छा खुश? अब तो मतलब नी शायद ना? ना, ना तो। हाँ। ज्यादा पसंद भी नहीं करदा। हाँ। तब? पहले तो बल गांव कुत्ता भी जान छा, तो भिटे जान छा, हैं? हाँ, बल, ए भाई। हाँ। बल जन, अब मैं तो ना छन पहले। हाँ। तो मुंड बांधा छा भीतर आल, मुंड। हाँ। तो 15-20 दिन तक खोनी नहीं कि मैं तो मुंड आई बंद। अच्छा। ना? हाँ, हाँ, हाँ। मैं तक थी। हाँ। पहले बल नहीं, वो अच्छा था। अब तो फोन में बिगाड़ दिया सब बता ना। हाँ? फोन में बिगाड़ दिया सब बता। है ना? ठीक है, ठीक है। आप वक्त बढ़ गया है ना? हाँ। ये तो भगड़े छन भाई, डर फोक से नहीं भागी। हाँ, यो। तो दगड़ियों, ये वाल घर मा छा मी, इंच भाई घर नै। तो ये कहाँ भाई अच्छा घर तो नै नै, पुराना नहीं बिल्कुल भी। अरे पुंगड़ च भाई हल्दी, हल्दी दिखेणी पुंगड़ मा। आबाद पुंगड़ भाई। तो घर यु च भाई, इखम कुई नी। ये घर मा भाई कुई नी। इना भाई गेट च बंद च। कुंडी लगाई भाई। तो भाई सायद कखी जाई छिन। तो दगड़ियों, ताऊ जी कुछ बुन चाणा छन। हाँ बोलो। हाँ जी, यख 2 साल पहले नदी ऐसे बाढ़ बादल फट से ही। कै सन मा? ये 23 मा। तो 2023। 2023 मा। न विधायक है, न सांसद, कोई बजट नहीं लेके। अच्छा। बिल्कुल निल। हाँ। दिखणा क्या छन वरिक पर? दिखणा को भी नहीं है नो। हाँ। जिता एक छोड़ आए नहीं सनो। हाँ। ये भी ठीक नहीं है। हाँ। वोटो टाइम में तो खूब है आणो बाद। हाँ, वोटो टाइम पर तो घर घर रहनो। हाँ। अब वो नहीं है नो। बाद नहीं है ना? बाद में नहीं है। क्या हानि भाई ऐसा आण से मतलब? ये तो सारा जमीन बोएगी। हाँ। और जमीन तो कटाव हो गया। अच्छा। और कोई दिखणा को भी नहीं है। आप लोग खाली वो खैनो, हाँ। कैंप में। हाँ। आ कैंप में खाई उन माल पानी, हाँ, हाँ। और अब चल देन। हाँ। हाँ। तो आप लोगों ने रिपोर्ट कोर छे ये? रिपोर्ट कोर छे सांसद कुन। तो कुई नी आ दिखणा का? कुई डीएम कुन भी कोर छे, कृषि विभाग कुन भी कोर छे, कुई नी है नो। नी है ना? नी है। अब दगड़ियों यखम पहुंची छो मी। और भाई काई मस्त घर च, तो पूरा इंच भाई पण। एक भाई मस्त घर च, नया नया प्यारा प्यारा, भारी भारी। इंच भाई। तो भाई तोली गाँव भी अच्छा घर च नी, ये गाँव भी। मीन भाई आतकन तीन गाँव दिखेण। तोली, नागराजा और एक गाँव तले अच्छा घर च। यो घर च भाई। हो, नमस्ते। नमस्ते। ठीक ठाक? हाँ जी, हाँ जी। ख्याल खाणा? बस खैर, बैठो। अब तो चाय पियल ना? अब तो चाय पियल? चाय चुई नहीं पीना। अच्छा, चाय नहीं पीना? हाँ जी। कॉफी? ना, ना, कुछ ना। अच्छा, हाँ, हाँ। आपका शुभ नाम क्या है? मेरा संतोष। क्या नाम? संतोष। ये तो लड़कों का नाम है। संतोष धन चाहे ना? हाँ, ना, ना, संतोष है, हाँ जी। हाँ। अब मैं तो मैं न्यारे खींच। एक, अच्छा, शादी भी च? हाँ जी। अच्छा, हाँ, हाँ। ससुराल से? ससुराल से ना, पौड़ी जी का। गंगा भोगपुर? हाँ जी, हाँ जी। तो वो तो बहुत बड़ो गाँव च ना? हाँ जी। घर में और कोई नहीं, माँ वगैरह? माँ पापा एक्सपायर हो गए। अच्छा, हाँ, हाँ। भाई वगैरह? भाई और ड्यूटी पर भेजियो तो नहीं ना बगल में। बगल में? हाँ जी। हाँ, ये गाँव जरा फैली भी च ना? फैली च, अब पलायन हो गया, मथी च मराल च ना हमर गाँव। हाँ, हाँ, हाँ। मथी मराल, तो वो कटी च सब, अब अपर अपर खेत में मुड़े थे, सब अपर अपर मकान। ये गाँव में ना पलायन भी कग च, हर गाँव में जा पलायन च। हाँ, ना, ना, मथी बड़ी मुनो में, मथी जो मेन गाँव च हमर जो ना। ऊपर उन रह गए वालू का। हाँ, अब अपर अपर खेत में ही है सब तो। हाँ, हाँ, हाँ। बाकी तो हमर जो गाँव च पूर भाषित तो च मराल। अच्छा। हाँ। ग्राम सभा मराली नाम से क्या? आई मराली नाम से। अच्छा। अब खंड हो गया मल्ली तलाई, तल्ली तलाई, डोबरा, खैरखाल। हाँ, ये पयालू तले च ना, है ना? हाँ जी, हाँ जी। हाँ, हाँ, हाँ। देखिए जिन वीडियो वगैरह मेरा। हाँ जी, हाँ जी। अच्छा, गाँव में हर कहीं देखियो लगभग एक। चलो, बढ़िया जी। एक हाँ, बुली छा ना, आणा को काफी लोग। अच्छा, अच्छा। एक अशोक पयाल भेजी मुड़ी, उधर नानू। हाँ, दिल्ली में तो। अशोक पयाल। हाँ, चाची छन, हमार चाची भेजी छन। तो एक मनोज नामक भी छा। मनोज पयाल, हाँ, चाची छन। हाँ। मुड़े में छन, मुड़े में छन, मकान एकदम सामने। मिल के छाओ। अच्छा। ओहो भाई, कना भैंस ये गाय यार भाई। ये बच्चा च बिंडी भैंस गाँव मा। ये भाई डोरता रे जाए गाँव त बिंडी भैंस सन। थक गयो भाई दिखान दिखान। एकदम च भाई घर बार मथि। और ये छन्नी वेल सायद से छन्नी वेल। ते भाई मथिम जान मी। ये लैट्रिन बाथरूम च। घर भाई वो मथिम च जोलो को। ओ भाई बड़ो भैंस यो च द्याखो। मुड़िम बच्चा छा। एक बच्चा रे हाल और बड़ो भैंस यो च। तो बिंडी भैंस छन भाई गाँव तले मा। यो च भैंस महाराज। तो दगड़ियों च द्या घर बार इकम है छो और भाई बूढ़ी जी दिखेण छन मथि। तिकुन बचा जा भाई मी, अब तो घाम भी मस्त बा लगी। दो मंजिला घर भाई। इछन भाई। ये भैर दो मंजिल तो ह्वे गयो और ये आदन तो सब तोड़ ताड़े कन को राई देख दूं, हाँ, साल तोड़ फोड़ ही का? हैं? तोड़ फोड़ ही का? हाँ, तो न्यू भाई सीधा को दे। अब बड़ा वो पूरो तो पर साल के कर। हाँ, ये गदन तेज आल ना बरसात में। हाँ, यो, वो को एंच ऊपर ना बादल फट गया। अच्छा। सारी एंच बिटी तुम पूरो धड़ू धड़ू जान। हाँ, हाँ, हाँ। मैं तो कक्षा बा। मैं तो मुन चटी दे। तो मुन चटी। सामने में चाह ना? हाँ, सामने जे बा, वो भी तो वही हाल है, जो या कोई। हाँ, वो तो हर बादल फटन को तो गैरम च ना। हाँ। हाँ। अब भाई भैंस पली च ना? भैंस में आनी बरी के। अच्छा, बरी? बड़ी। बाहर का क्या अभी? तब दे बा, बखर तो तक मैंने पर वो बचल गया बा। बखर चराणी भेला? हाँ। बारी मैत कक्ष? गुल्लर। टीरी, हाँ। हाँ, टीरी। तो दगड़ियों और घर सामने पहुंच गयो मैं आप, और भाई का मस्त घर च भी दिखेणा मा। और भाई यो गौड़ पली छन। गौड़। यो भाई दुबिल्ला कुणो। और मथि वाल जर्सी। तो घर ही च भाई, लंबो चौड़ो प्यारू आबाद घर। तो भाई का मस्त घर छन, मजा आणा दिखण मा। इंच पूरा एक पर। तो यो घर बार च भाई। बणस च हमें। हाँ। मुड़ी बणस। हाँ। हाँ। ऊपर चल गयो बिंड गांव में मी। हैं? बिंड गांव में चल गयो डांडा मंडल में। हाँ, हाँ। डांडा मंडल तो बुलाने है कौन? हाँ, डांडा मंडल की ना। किन थार आई? औ, मूड बणा तणे। उ फिर डांडा मंडली च? हाँ, हाँ, डांडा मंडली। हाँ। अब चाहे को बणा सक भाषा? हाँ, यख त मी छो। सो हर कोई नी। किम सारा भी नी कोई? किम सारी भी? किम सारी भी नी है। तो धारकोटा का? धारकोटा भी नी। उना का छै नी ना, बंदी यखी बना छ। आम काटा लग छै नी? आम काटा छै। हाँ, आम काटा लग मुड़िम सायद कुछ दिख्या छै। ये गांव में। यख मत आए। हाँ, ये दिख्या छै कखी न कखी। मत तवे छै। हाँ, हाँ, हाँ। दुई छन आम काटा लग। आम काटा लग जुटा मा भी चेक लेड़ी। हाँ, जुट जुट है। अच्छा, अच्छा। हाँ, मुड़ो हमार बड़ा सा भी तो आ गई। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। आप लोग जान का ना अपने जावे बड़ा सा तरह। कौड़िया बाजार है। अच्छा, ऋषिकेश वे कुन? अच्छा, जो ये ना छन लोग फार दी ना, ये ना, ये जामल वगैरह, ये तो इना बटे भी ज्यादा नी ना, ये दिल्ली स्कूल वे भी जाई ना रोड। हाँ, जे, तो खाल बड़े भी जा सकन जा। हाँ, उना बटे क्या हो। हाँ। तो खाल वाल तो उना जना जान वाल, वो कंडी। हाँ। दिखे दा ना बटे डांडा मंडल वैसे सारे बटे थे। हाँ। तो भाई पुणे पहुंच गयो मैं और भाई बुढ़ी जी दिखेणा छन। भाई यो सट्टी। तो भाई खेती वाल गांव च यो तले। और नमस्ते बुढ़ी जी। नमस्ते। नहाण छा कन? मैं सुंगर खाणा यू दो जणी का। सुंगर खाणो? सुंगरा नु जणी सब धान के कन। पर ये गांव बिल्डी खेती तो हर गांव से ना? हाँ, खेती तो खनी मान पर रखना ही नहीं ना। जानवर ज्यादा छन। जानवर है, सुंगर ज्यादा। हाँ, हाँ। के कब हुई आप पुण मा? बस जरा क्वाथ पूछ। हाँ। मड़वा। आई धान च बस। ए, द्वी चीज है? हाँ। हाँ, हाँ। अब ला एक तो हिजाल ना खाण ला है। ना, ना, ये 2 महीना गुजर हो जान चाहिए। हाँ। पर अब रखना ही नहीं। बिचना कोनी हुन क्या? ना, मड़वा मड़वा तो बेच दे, आंजे मर जो मंडी से अंदर। अच्छा, बिचन बिचन क्या? हाँ, छेंज थोड़ा बहुत। हाँ। अब बाहर छा ना कुम? हाँ। अब घर हो छा ना? हाँ, हाँ। बड़ा सा। हाँ, बड़ा सा, हाँ। हाँ, आपका नाम क्या है? मेरा नाम कांची देवी। और मैं तो? मैं तो जुगेण दांव जुगेण। जुगेण पिंडी छन ना एक? हाँ, छन। वो राजा अच्छा ना? हाँ। हाँ, हाँ। अबे पयाली हेल ना? हाँ, पयाली छन। हाँ, मुड़ी तले में पयाल छन ना? हाँ। हाँ, ठीक छ। ठीक छ। जाको भाई, हाँ। हर पुंगड़ सट्टी। तो भाई को सरा दिखे दून मी। जाको भाई, हर पुंगड़। खेती वाल कांच भाई तले। तभी ते काम है, छो भाई, मैं बरसात टाइम मा। आबाद पुंगड़ भाई। इन जरा बंजर छन तरह, इकुन आबाद छन। तो दगड़े कम भाई छाप मी। यू च भाई घर बार देख जाओ। अच्छो घर भाई, हाँ, प्यारा घर छन नए नए। भाई आबाद घर च। तो भाई भैरम क्वी नी। तो घर देख लो भाई। अगने बिच भाई ये घर बार उधर दिखोला। तो यू वाल घर भाई नाच। देख लो। यू वाल घर भाई। ये भाई आबाद घर च। ने। और देखो भाई भैंस। बिंडी भैंस भाई गांव मा। इकम भी भाई भैंस दिखेगी, बिंडी भैंस। भैंस वाल गांव च। तो दगड़े कम भाई छोमी अब। इंच भाई घर बार, मस्त घर भाई। ये गांव अच्छा घर छन। खुशी होणी भाई, मी त काफी। और भाई, उतना भाग्य ने, ये कमी छन। आबाद घर छन भाई, ये गांव में खूब। और भी तीन नी छाए, क्या डोल लगणी, क्या शर्म आणी। कखी जाणे छ्या? घास। ये गांव भिंडी काम तो शायद ना? हाँ, काम जन जे रोजगार छोड़ने काम भी समझ तो कुछ नहीं करने समझे। कुछ नहीं करी आप आगे। पहले ना सैर करे आ रहे कम भी। हाँ, ये गांव में भिंडी खेती होने ना? हाँ, अब जा, सब खेती आबाद है। हाँ, भैंस भिंडी छन ये गांव। भैंस, हाँ, बस में आ रही छे गौड़। हाँ। बाकी सब भैंस। लगभग भैंस छे, है ना? द्वी तले मा। मात्र भैंस छन खूब। हाँ, मथि बे छन भिंडी। एक तो भिंडी छन हर ज्यादा ये मुड़ी मा, है ना? हाँ। आप शुभ नाम क्या है? मेरा नाम है दमयंती देवी। अब मैं तो? मैं कोठार। कोठार मथि में छे। हाँ। एक हम तो पयाल छन ना, आपके छाओ को? वो हम कठेत छा। क्यों? कठेत, कठेत। कठेत? हाँ। कठेत भी जजमानी वाल ना? हाँ। हाँ। ये तो पूरा पयाल गांव च मोड़ी है ना? हाँ, ये तो पूरा पयाल छन, ये मो छिया को, द्वी मो छन पंडित। अच्छा, कैसे नौटियाल छन भी? एक नौटियाल, एक कपड़ा। कखम चोंगा? एक कपड़ा तो कपड़ा ना? हाँ। नौटियाल मत। अच्छा, हाँ, मैं समझ गया, एक कमी ना। भैंस छन कम भी है ना? कखम ना। वो घर में भी शायद भैंस ही हुआ। यो बामण छन कम बसाणो चाहिए। हाँ, हाँ, भैंस। है, साल में एक दिन। हाँ, मैं समझ गयो। अब दिखी तो आदमी वीडियो, है ना? हाँ, मैं तो तुम्हारा वीडियो रोज देखो। अच्छा, और पहले तो आप हमने पछाणी नी। यार ना रोमी। वीडियो में तो मैं आगे दिख रहा ना। अच्छा, अब हाँ कि दिखाणो छो। अच्छा। अब आगे दिख रहा। अब कुठारा द्वी को भी दिखे हमें तो वे चुप यहाँ। हाँ। द्वी छनु का ना? हाँ, एक भतीज च नीला। हाँ। अर द्वी ता भाज। तो ये गाँव भी तो कुछ ब्याणी। हाँ यार। कहाँ कम से अभी तक दिख्या नहीं मिला। चुबियाणी कहाँ हो मत नहीं। तो किसे रे सारे घर में तो नहीं दिख्या मिला। बुड्ढे बुड्ढे सारे नहीं। तो ये कम मत करो। हाल हाल, हाँ, हाँ, हाँ। ख्याड़क भी छे का ना? हाँ, ख्याड़क भी छने का में दुरान से। एक माथिम बिच पर सीढ़ी छे ने बरा। ओ माथिम। तो द्वी तीन ची। अच्छा, द्वी तीन? हाँ, द्वी धान में ची। ये अच्छा ना, ख्याड़ा एक, हाँ। दो, एक धान में चार। चार ची। चार है ना। अच्छा, डोरा का? डोरा तो नहीं ची। डोरा नहीं क्या? डोरा तो वाला। डोरा नहीं। एक और जगह। हाँ, हाँ, ठीक च। ये तो बुलाए ना। आप शुभ नाम क्या च? सुमन। मैं तो? मैं त्यागी ना बैजरो तरफ। तो बहुत दूर है क्या, है ना? बहुत दूर छा। को गाँव च बैजरो मा? ये नहीं, सतपोली तरफ। तो सतपोली द्वारीखाल मा आन ना? हाँ। अब आपको ब्लॉग च? ब्लॉग, ब्लॉग। पता नहीं क्या। वो जर, वो वाली हूँ ब्लॉग बैजरो तरफ से नहीं हो, तो वो ना कुछ ब्लॉग हम तो पता नहीं। ना, मैं तो ध्यान नहीं बैजरो तरफ, पावो भी ना बाहर क्या? पावो भी ना आई क्या? हाँ, वो नहीं तो। हाँ। परिंदा, परिंदा भी च वो। परिंदा जरी खाला तरफ च। हाँ, दोनों ही होगा। तो आ गई मैंने वीडियो, हाँ, मैं बेटी तुमको बहुत वो करी छे। क्या नाम च बेटी? तानिया। तानिया भैया। हाँ, बिल्कुल, हाँ। वो तो तुमसे बहुत गुस्सा छे। गुस्सा छे, तुम हमारे गाँव में गया हो? हाँ। उठा। हाँ। उनमें मारो फोन ही दिखा। अब माँ होर घर खकम च। मैं माँ को मतलब से जब तुम मत रुके नहीं ना, जब नीलकंठ मैं तो तौल बटे गयो ना उबा को। अब तुम के उबा कन छा ना, तो सीधे तुम को नहीं दिखा, सीधे चल गया तुम। कोरोना घर। फिर मैं आप बाहर को देखा, मैं चची लड़का और दनो हम। हाँ। वो नहीं दिखा तुम मतलब। तो कोरोना घर में घूमता। घर तो कोई नहीं रहा, अब तो मैं बोल तुम देखे नहीं। बंद रहंदे दिल्ली। बंद रहंदे, कोई नहीं रहा। हाँ। मैं वो घर में गया, कोई एक योगी जी नहीं, भूले चना को क्या था? हाँ, वो तो मोटर पे। तो उन तो ना बोला, एक मिनट पाण। वो को मैं चापा घर को नहीं। वो ना कला बोल। वही जान, वो सोच का। हाँ। अपनी चापा घर है? ना, ना, हमारे तो नाच ही छड़े का। रे वाह, शायद। रास्ता बगल पंच क्या? बिल्कुल रास्ता बगल पंच। वो मतलब जो मन्नाना चौक नीचे। हाँ। मन्नाना चौक हम तुम रे छाओ। हाँ। थोड़ा सा दिखा तुम। तो मन्नाना चौक में हमारे मतलब पुराना मकान छो। हाँ। हमारे तरफ से ध्यान तो कोई नहीं। मैं आधा का भी किसी में भेजी ताई पंचम सिंह जो चौक में बैठे छे, वो मथी पंचम सिंह। ये दुई आदमी छा जखम बैठी। हाँ, तो ये झोंका कम दिखदा। तो वो तो घर है? हाँ, वो मैं चाचा जी लड़का छा ना। हाँ। ना, वो कम नहीं, हमारा घर। हाँ। हमारा घर तो यहीं सड़क हम थे, जो नीलकंठ रो रास्ता कैसे ना? हाँ। ना, वो बगने अखरोड़ा डाल दो वाला। हाँ, मैं समझ गयो। जखम आप बता यार पंचम सिंह। हाँ। वही के माथे में एक लेडी छो, भैर में नहीं आदमी दफे गयो कुम में। हाँ। नहीं आ, भैरम के पक्के नहीं आ। हाँ, क्या पता, वो रास्ता वो भी दान मंदिर है। कुठारा मंदिर है। अच्छा, हाँ, हाँ, समझ गया मैं, पूरे वाले। वो गिरे सदार में का के मील छन बा के दिखा मी बा भैरम नहीं है। लड़की वाली यहाँ नौगा। अने तुम हाँ, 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 हाँ। क्या चुई नाम नीला, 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 नीला। हाँ, तो नहीं है तो मैं के कारण चाहो दुई दफे गयो ना मैं तो कम पाड़ा को। तो कानोड़ खराब है गेन? अच्छा। मैं ना एक गांड खा सकने सिलोगी की तरफ। सिलोगी की तरफ? हाँ। अच्छा। मैत कक्षा पर? हैं? मैत? या मैत पोखरे। अच्छा, पोखरे भड़त। हाँ। हाँ, चमोला बिष्ट। हाँ। छह जन आप घर वाल पोखरी मा? हाँ। छह जन घर वाल? हाँ, घर वाल भतीज। अच्छा, कोरोन दगड़ मो? हाँ? दगड़ मो कोरोन भतीजक? ना, टूटे जन नहीं। टूटे नहीं, दे, भैर, दे काम कर दो। अच्छा, हाँ, पोखरी मा घर यही हूँ। अच्छा, पोखरी मा लोग नहीं, लोग चल गए काफी। सब लोग निकल गए। आप जा पोखरी बसे गाँव मा? हाँ। और कोई नहीं? अच्छा। सब लोग को ना दिए, जो तेरे ना बस। देख ल्यो भाई, कना मस्त खेती हुनी ये गांव मा। पूर्ण आबाद छन ज्यादातर। खेती वाल गांव च भाई यो। और नाई भाई, पूर्ण आबाद छन। त दगड़ी काम कर छन, द्याखो पुंगड़ मा धाण। सटी भी भाई पण खेती वाल गांव च तले, ये च मुड़ी तले। आबाद पुंगड़ सब। ये गांव भाई बंजर पुंगड़ नी मिला। और भाई कम काम हुण पुंगड़ मा। तीन दगड़ भाई बातचीत करदा। हो नमस्ते। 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 धीरम धीरम जवाब है ना? धीरम धीरम जवाब नमस्ते। ठीक ठाक? हाँ जी। हाँ, धाण कन चा है? हाँ, धाण कन चा। वे जान गांव में खेती अच्छी। अच्छी त क्या वहाँ जानवर खा देना पता। तो जानवर? तब? खेती त भिंडी दिखेड़े का? हाँ, भिंडी पड़ा था, दूर तो चर कतर से सब। मतलब सब करी छे खेती है ना? सब करी, जरा कुछ कहेगा, कुछ कहेगा। हाँ। आपक शुभ नाम क्या है? नाम क्या है आपक शुभ? मेरा नाम तो सुलोचना देवी। मैं तो? अब मैं तो मैं सतरंग जी। एक विदेश मित्र। क्या गांव? सतरंग। अच्छा, छुड़गांव वाल ना? नहीं, छुप क्या गांव है ना, काफी तो गांव तो है। अच्छा, ऊपर नीचे कंडरा वगैरह? कंडरा तो पल तरफ। तो मतलब गदा नहीं पुंज ना दुई गांव सा है। हाँ। क्वार्टर भी सा है। उल तरफ पल तरफ है। क्वार्टर भी च ना पुंज गांव। क्वार्टर। हाँ, हाँ। बिंध्यवासिनी पुंज क्वार्टर। हाँ, हाँ, बिंध्यवासिनी। छे तो च? हाँ, बिंध्यवासिनी, मतलब उनाई विदेश, उनाई जन हम समान कोन। हाँ। दिबोगी भी चुक पुनी। क्या पता है बात दिबोगी। छे दिबोगी कंडरा बोलदा। अच्छा। हाँ। कोरा काम भाई। उको तकन भी गया? ए, उको दे केम सारे धारकोट। अच्छा, हाँ। मथि नौगांव डांड बिच। अच्छा, अच्छा। डांड मथि पुन त च, है ना? हाँ। हाँ। नौगांव तो बुरे ही। डांड बिच एक नौगांव डांड। हाँ, नौगांव डांड बिच। उको बड़े दिखे डांड सरत तो। अच्छा। त दगड़ियों, ये भी दिखेण दी पुंगड़ मा। ये भाई काम करना जन पुंगड़ मा। गांव मा खूब खेती होने ना तले मा। खेती त बिज्जा। हाँ। बिज्जा बांदर। जानवर थे ना? जानवर, बांदर। आदिम त खाणा कोन ब्याणो। पैरा बांदर त भगा भा। हाँ, त भगाण सब जगह छन बांदर गुणी। ये क्या सब जगह छन? हाँ। मैं त कब चाप? हमार? हाँ। मैं मंगलेगा। ना यार। हाँ, नया। नया रे। अब घर वाल थे तो नुक? तो। मंगला गांव। हाँ, मैं माँ बाप से। हाँ, उक भी लोग उन दिन जाइए। हाँ, जाइए छो, उक बड़े भी लोग जाओ उन दिन जाइए ना। बिदा ले नो का। मकान ही नुक बंद। मकान खाली है ना। बंद ही मकान, एक न एक आदमी हाल घर। हाँ, कोई ना कोई तो हाल जरूर। कोरोना पर घर में? मेरी माँ, बाबा। अच्छा, माँ मैं कक्षा पर? माँ को क्या, ते को? अरे, तक माँ जुग्यान, जुग्यान। हाँ, जुगड़ा काफी छन को। जुग्यान। जुगड़ा ते गाँव भी छन ना? का? एक तले मा। हाँ, एक भी छन। ठीक छ। आप मैं कक्षा? अब मैं तो बड़ी थी पीढ़ी में पहले ही। कक्षा त मैं तो पता भी नहीं। समझ रहे नहीं छे। तोली, तोली। तो तोली? लेन करनी है तो वाली जुड़नी है तो वाली। तो आप पुंगड़ ची कभी? हाँ, ये तो हमारी पुंगड़ है। तो आप घर तौल तो ना साए? हाँ? गाँव में तौल तो है, ये। हाँ, सबसे पहले खुमा हमारे। हाँ, हाँ, समझ गयो मैं। हाँ। वे गाँव में आप घर माथे में एक बोड़ी, एक अभी तो चा, तले की। तले मैं तो हूँ उधर। हाँ। तो ससुराल से हूँ उधर तो। हाँ। हाँ, तो ये तले थे मुड़ी वाला को। मत तवे का ना। तो मत। तवे का ना, तवे का ना। तो दगड़ियों, अभी कमायो छो में और भाई काफी घर दिखेणा छन। देखो, लंबा चौड़ा घर भाई। नहीं, नहीं। तो अच्छा घर छन भाई ये गाँव मा। इंच भाई कुन पूरा अच्छा घर छन भाई, चमकी घर भाई। तो भाई कम जान में, एकम भाई एक बड़ा जी छन मथी। और यूं भाई गौड़ पाली छन, भैंस नि पाली छन। हाँ, ये छन बाड़ा जी। भितर चल गए भाई, कुछ चीज़ा कोन जाणो है। शायद कुछ चला। हाँ, बैठो कुर्सी मा। मैं तो बाहर बैठ जाऊँ ना, पहले बात कर ला। हो, ठीक ठाक है? हाँ, सब ठीक ठाक। तो दिखे जम वीडियो है? हाँ, हाँ, मैं तो दिखणा रहा। अच्छा, दिखी चा। 9 बजे छौ मी, हाँ। हाँ, हाँ, 9 बजे ना। आई छौ ना? मैं दिखणा च, 9 बजे च, फिर दिख्या च, चमचूक च, जल्ट च। बिल्कुल। गुस्सा च ना? हाँ, हाँ, हाँ। हैं? चमचूक गुल हीरा ना। हाँ, दूध पुड़का अभी चु गुस्सा है। हाँ। आपा शुभ नाम क्या च? मेरा नाम रविंद्र सिंह। ब्याह कख बटे हुया आपा का? ब्याह तो कौंदा बटे च। तो कौंदा, हाँ। ढांगू मानो। हाँ, ढांगू मा। बिचला ढांगू। हाँ, बिचला ढांगू। कगे न अभी बोड़ी जी? वो पुंगड़ बन जान धानी को। अच्छा, हाँ, हाँ। इना एक बोड़ी धारी भी चाहिए साइड साइड। हाँ, ये जो मकान। कगे नी? ये पुंगड़ जान भी धानी को। अच्छा, एक पनिवाल क्या? ना, ना, वो तो दूर जाए रो बोड़ी। अच्छा, वो भी घर रौंदे, अच्छा रौंदे पड़ जाए ना। हाँ। तभी तो छो में तरह। हाँ, वो पुंगड़ चल गया ना, आजकल धानी टाइम ना शहर। हाँ, ये गाँव में खेती काफी होनी ना। बस, खेती का काम तो बंजर हो गया सब। और गाँव ज्यादा अच्छी तब भी। हाँ, तब भी ठीक है। हाँ। पर कन की आज गुणी छन, बांदर, मोर, एक दुनिया तो मोर छ। हाँ। अब मर्च लगाया ना, मर्चून साफ करे, उर्द बुया छ, उर्दून साफ करे, हाँ। अरब सट्टी तोड़ी चपट तना। अच्छा। सुंगर लग, सुंगर बोला कि मैं सब। हर जानवर थे ना? बहुत जानवर थे। आप क्या में छापे नौकर? भी कखी ना, मैं तो घरे रहो। अच्छा, घर याद है मैं? हाँ। ये गाँव में तो पहले बड़े काफी खेती होनी शायद ना? हाँ, शुरू में तो बहुत खेती थी। अब वो जो पुराना गाँव था ना, पुश्तैनी गाँव, हाँ। वो तो 1 किलोमीटर है इंच। हाँ। 1-1.5 किलोमीटर। हाँ। अब वो तो पानी कम च, हाँ। तो वो अपना लोग सब हुंदा गए। अच्छा, एक कह गया। देखा गया। एक पैंट थे अब तौर एक पर। पैंट थे, तो लोगों ने क्या कर कि जाए, जो कूड़ रहे, कूड़ रहे, कोई रकम कूड़ बना दिया। अब ये उससे फैल गया ये। अच्छा। अब यखुन उन दसन तीन चार परिवार एक छन, 8-10 परिवार इना छन। हाँ। और इना च क्या नाम च, ये पलतरफ छन, ये एक डुबरा च ऐसे। हाँ, फैलू कहाँ च बहुत? फैलू च बहुत। मुड़ी पर पयाल ना सो? हाँ, सब पयाल। आप भी पयाल ना? खाली दुई तीन परिवार छन पंडित हो गए। हाँ। तो एक आमड़ी परिवार आयो, अच्छा। कपरान। हाँ। और एक परिवार हमारे जो हाँ। नोटियाल। अच्छा। हाँ, हाँ। आप तो पयाल ना? हाँ, हम तो पयाल। तो आप हमें एरिया में ही चाहो ना सर, चमचूलो की देवी खेत? हाँ, मैं मतलब वहाँ से भी ना चमचूलो, जलट, नौबड़ी, हाँ। देवी खेत और वो क्या नाम से बगल में दिख्यात। अच्छा। दिख्यात बरात में है। हाँ। वो देवी खेत में दुकान से क्या नाम, वो चक्की से उदय सिंह। हाँ, दिख्यात। हाँ जी। हवलदार जी। हाँ, हाँ। वो चक्की से, वो लड़की ब्याह में ऐसे में हो। अच्छा, हाँ, हाँ। तो आप दोस्त वगैरह छन उदय सिंह कुछ? ना, ना, रिश्तेदार छन। तो रिश्तेदार। वो लड़की मतलब एक दिन जयगांव। हाँ, धीच। जयगांव धीच। हाँ, धीच जयगांव। हाँ। जयगांव भी के छा वीडियो पाण। अच्छा। हाँ। दिखन चा सब वीडियो। हाँ, सब दिन दिखना रहता। अच्छा, हाँ, हाँ। कत लौड़ बाल छन आप? मेरे दुई लड़का छन। है क्या ब्याह? हाँ, दुई ब्याह छन। अच्छा, एक पर नहीं दिक्कत ब्याह होना? ब्याह नहीं दिक्कत। आप लड़कों को तो ब्याह छे। वो तो शुक्र है, पहल कर दे। अच्छा, पहल। पहल। हाँ। मेरे का ब्याह, छोटो ब्याह करे 12 साल हो गया, बड़ा ब्याह करे 15-16 साल हो गया। कै गाँव थे बुआर है? बुआर थी एक उंदा से। हाँ। प्रेम से। है का? और आई ये रख दे, क्या नाम है क्या? चुबैनी। तो, हाँ, बिष्ट है को। हाँ, चमोल बिष्ट। हाँ। तो कग्या चुबैन वाले भी उंद? हाँ, हरिद्वार है। तो दे बार उंद है? हाँ, दे बार उंद। लड़के का तो सुना आप? लड़के नहीं है। तो लड़का ही है? हाँ, लड़का है। हाँ, हाँ। तो दगड़ियों, कम पहुँच गयो मैं अब, ये वाल घर सामने भाई। भाई, काई बड़ बड़ घर छन गाँव में, नए नए। ये भी आबादी घर च। और भैजी घर च भाई। एक बार देख रहा पूरा इंच भाई। देख रहा भाई, मस्त घर, नए, प्यारो, अच्छो। आणा छन भैजी भैर। कुर्सी भी लाए हैं। आप ना निकाह कख च? हाँ, ना निकाह ढोर। तो ये ढोर ढासी। हाँ जी। हाँ, बुटोला छनु का। हाँ, बुटोला रावत। हाँ। हाँ जी। माँ पुगण में जाइए अभी? हाँ, माँ पुगण में जाइए। तो कत बजे हाणु ने? वो हाल 5, 6, 6:30 बजे आजकल धान चलना, हाँ, सट्यो। ये तो काफी देर हो जाए ना। हाँ जी। हाँ। देख तो अपन ढोरा वीडियो। हाँ, ढोरा वीडियो सारा ब्लॉग में जितना भी छन। हाँ। एमके सर ब्लॉग तो पूरा कवर करियो। बिल्कुल 70-80%। हाँ जी। हाँ, ये मुड़े पे हाल है। हाँ, ये सो पे हाल है। हाँ, एक पे हाल है, एक परिवार से कपराना को। हाँ। कम जान। बाकी पे हाल है। मतलब 99% पे हाल है। 99% पे हाल। हाँ। हाँ। तो अच्छो गाँव ढोर ना, अच्छे लोग चाहो। थोड़े फैले होंगे गाँव से यख। हाँ, हाँ। हाँ। हाँ, इकट्ठी गाँव नहीं, जन और जगह आप वीडियो में देखे कि सब कट्ठी कट्ठी रहंदन, हाँ। फैले होंगे, मतलब, मरल गाँव। हाँ, तोली पूरा चिपक्यो च, है ना? पूरे तोली पूरी। ये तोली से बड़ो च गाँव शायद ना? हाँ, ये ग्राम सभा बड़ च। हाँ, बहुत बड़ो गाँव। ग्राम सभा तो बहुत बड़ा है, मतलब मुड़ी फूलचट्टी तक ये ग्राम सभा ची। हाँ। करौंदी ह्वे ग्या, फूलचट्टी ह्वे ग्या, भटग्वाट, रत्तापानी, और ये डोबरा, मच्छी तलाई भी है मया। अपन गाँव छट्या छट्या जन मच्छी तलाई अलग है, यख अलग है। 1210 वोटर छन बल ना? हाँ, 1210। हाँ, बहुत ज्यादा। यमकेश्वर में सबसे बड़ी ग्राम सभा ची। हाँ, या ही च। हाँ। हाँ। ब्याह त च ना आप? हैं? हाँ जी, ब्याह। कख बटे हुई? ख्याड़ा बटे। तो असवाल है? हाँ जी। तो ये ख्याड़ा छ ना? हाँ जी, ख्याड़ा। यखुं बाद भैर में जाए तब ले ना, मैं जाई ख्याड़ा भी। अच्छा। देख ख्याड़ा भी। रवीना। तैयार होणा चाहिए क्या? आप तब लाया आदमी। और नमस्ते। नमस्ते। आप तो लाण क्या? क्या शर्म आणी है? अच्छा, आप ख्याड़ा का? हाँ। असवाल जी। हाँ। आप घर वाला थे ख्याड़ा में? हाँ। कखम च घर? आप? ओ, पहली मकान च, दूसरा मकान। जखम पंचायत भवन है। अच्छा, दूसरा? हाँ। ये घर शुरू में क्यों एक रेडी छे, घोड़ा भी छनो। ना, वो ना। वे तौल पुन? वैसे मुड़ी जखम पुराना मकान नी छे, वैसे मुड़ी मुड़ी का। अच्छा, कुछ आप घर में कुंबे पर? घर में तो माँ तो घस जाई रे, भाव और रे यार शायद। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। वो कुन बिंडी मकान है तीन चार ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, अब भाजे हो, भैरम नी आए। हाँ, हाँ। हाँ, नी आवा। बिम्बा ले जाओ ना। हाँ। हाँ। वे ख्याड़क मत फिर बिचन ना। आप ख्याड़क, ये मत फिर ना हो। हाँ, मत, हाँ। हाँ। एक छे पर सीढ़ी छे, आराम करनी छे। सासु बाल ना आराम करनी। कख मत पर? मथी पयालू मा ये गांव में। अच्छा, अच्छा, हाँ। है ना, एक ख्याड़क कतुक छ? यख त तीन चार, चार है। चार, चार। हाँ। हाँ। ख्याड़क शायद आमड़ी भी छन, आमड़ी भी छन क्या? हाँ, आमड़ी छन, पयाल छन। हाँ। यूं की ताई जी छन। मैं ताई च, एक और च बगल मा हमारे, काफी छन। हाँ। ख्याड़क को भी पिंड दी छन भारी ढोसण। हाँ, ढोसण भी छन। हाँ, पाँच छह थे। हाँ। आज तो मैं ना। हाँ, देखी तो वाला पर वीडियो खूब है ना। हाँ। चाय पानी पिलाओ। हाँ, चाय बड़े लिया यार। थक गया। उन्हें 10 बार चाय पी गया सवेरे बटे। हाँ। कोई बात। तुला आप घर में पिए तुला। भोजन वोजन करे? हाँ, मैं भोजन मत थी तले में करे चाय। अच्छा। ये गाँव काफी डिमांड छे कभी है ना। बहुत देर में कर आपने। एक तब ने गाँव खेती में, खेती थी कोल बरसात में भी। अच्छा। हाँ, एक अच्छी खेती हो ना। वो गिन 2-3 साल पहले असली खेती ला कौन आन चाहिए। हाँ। अब गुण बांदर सारा बंजर हुई है। जानवर सब जगह छे। सब जगह। हाँ। आप जाइए ढोंढ ढांसी कती दफे है ना? हाँ, कई बार। हाँ। को परिवार तो वो को ढोर में? हाँ, ढोर में सबसे लास्ट में पड़दू। अब तो मामा जी तो एक ऋषिकेश रहना, एक घर में रहना, हाँ। नाराज थे। अच्छा। जी, लास्ट में जो गाँव, लास्ट में, मतलब, लास्ट में जो। तो मुड़ी पर ना? सबसे लास्ट में। सबसे लास्ट में उनकी मकान है। वो घर में कोई नहीं छावे पर? ना, मामी जी और रहे वालो। कब से उचार वगैरह तो नहीं करके हो? हाँ, उचार ही ना है, साड़ा गानो। उचार वगैरह तो होते ढोंढ ढांसी। ओ मेरू गौं, ओ मेरू घौर हेमा, ओ सूनी देली, ओ मेरू और हेमा। सब खुदेणी ह्वली, खुदेणी ह्वली, सब खिजाणी ह्वली, खिजाणी ह्वली, ओ माँ, ओ ठंडी धार, पाणी की छलार। तो दगड़ियों, यखम भी भैंस दिखी द्याखो। तो ये गाँव बिंडी भैंस छन भाई। द्याखो भैंस, यखम भी द्वी भैंस छन भाई। देख ला सही से, ये गाँव में काफी भैंस, मेहनती लोग भाई। और ये घर भाई यखम बिच, ये लंबू चौड़ा घर च, यखम जा रहा मैं। हाँ चलो। और भैंस भाई, भैजी होर च, द्वी भैंस। ये घर में भाई रौन नी कुई पर। तो ये गाँव है भाई, पहला मकान दिख्योणो, पूरा तरीके से बंद। पर भाई अच्छु घर, लंबा चौड़ा घर मान छन भाई। द्याखो, इंच भाई भारी घर। अच्छु घर छन भाई गाँव मा, मस्त मस्त लंबा चौड़ा आन छन भाई घर। और पुछन छा कै घर च, कै घर च? ये श्री अनंत सिंह पयाल है ना, जो डॉक्टर है, फार्मासिस्ट है, चीफ फार्मासिस्ट। तो डॉक्टर? हाँ जी। कै जगह? द्यू इम छे, अब वो पोस्टिंग हुई है, देहरादून हुई है, अब तो रिटायर हुई गए नो। हाँ। पर बीच बीच में आणा रहना नो, आजकल बरसात की वजह से छे नहीं है नो। हाँ। हाँ जी। ये गाँव में पहले मकान दिख्योणो पूरा तरीके से बन्यो भी ना है। हाँ, बंद भी ना बोलो, मतलब आजकल अब वख भी ऊंक ड्यूटी वख खिरान च, तो ऊंक मकान वख भी च ऊंक। हाँ। लेकिन घर से ऊंक आण जाण काफी च। तो साल में कतरा चक्कर मार द्या? साल भर में 30-40 चक्कर जब मर्जी कर। अच्छा, हाँ, आणे लगी ना, ना? 5 दिन पहले तो आ जाओ। हाँ, हाँ, हाँ। यो आम उम जाओ, आम उम तोड़ी कन, बाकी तो कोई बांध रहो फ्रेंड। हाँ। यो ब्याह कख बिटे को? यो ब्याह वख देहरादून बिटे की शायद। उनका की चिप आ रहा है? हाँ, हाँ, हाँ। तो भाई फिर से देख ला घर बार इंच। ब्याह खन वीडियो भाई अपर घर भी इंच। और भाई पर भी देख ला। ये पुंगड़ भाई आबाद छन एक पर। अरे पुंगड़। तो दगड़ियों आप लोग ता मैं तले गाँव भी दिख्याल और धीरे धीरे तले दिखेन मथि तले भी और मुड़ी वाल तले भी दिखा जमीन अच्छे तरीके से। और भाई तकड़े में लगी वीडियो में पहले मिर्ची ता तले गाँव छोटवाल मिर्ची ता धीरे धीरे तले दगड़े बड़े दिलो पर अलग अलग वीडियो बाण पार धीरे धीरे तले मथि तले भी दिखा च और मुड़ी तले भी अलग अलग वीडियो में। और भाई तकड़े में लग दूर दूर गाँव च ये गाँव काफी मेरी हालत खराब है, मैं खुट्टू भाई दर्द करने से ना अभी तक। तकड़े में लग बड़ो गाँव च काफी ज्यादा। और अब गाँव में बात कर दो ना मैं तले एक दुए तले भाई पलायन तो नहीं है गाँव भाई, जीरो पलायन है माड़ो, मतलब दुई चार मकान छोड़ी छन ना। और जो मकान छोड़ी छन इन तो लाग छे भाई लोग बाग घर मान छन। हमेशा को छोड़ी छन जीरो पलायन माड़ो भाई गाँव तले में दुई तले में। नीलकंठ तरफ जतु गाँव छन ना, उमा पलायन ना जा नी, पलायन छे नी मेरा हिसाब से तो। तो दी गाँव भी भाई जीरो पलायन और जुड्डा गाँव भी, जुड्डा गाँव तो भाई सड़क भी नी और पाणी दिक्कत भी च, उकुता भी भाई पलायन नी। और ये गाँव पलायन नी भाई, द्यो दी तले मा पलायन नी मिल मिता। और पाणी बिंडी च गाँव मा, कुछ ये दिक्कत नी, और सड़क भी छे, कुछ ये दिक्कत नी, बस सिग्नल दिक्कत च, एक चीज बस सिग्नल नी, बल सिग्नल बात दिक्कत च, बाकी सब अच्छु च गाँव मा। और अगर खेती पाती बात करूँ तले मा, खेती भाई मस्त बात अच्छी आबाद पुंगड़ छन भाई गाँव मा। गोंडी बांदर इन चीज बात करतु न मैं जंगली जानवर, तो भाई गाँव भी छे छन चीज, हर गाँव मा पैदा हुई गई भाई आजकल टाइम भाई, सब गाँव मा छन, ये गाँव भाई छे छन। तो भाई चलो छा मी और मैं कोशिश कर, मैं पूरा कोशिश कर ये गाँव हर घर बार देखो, उम्मीद करदु न आप लोग तो भाई वीडियो पसंद है भेल। तब चलो छा बाय बाय, कहाँ वीडियो में तुम मी।